कहनी का दीदी कि अरे काटबई में निमिया गछिया आ घेरबैया गानावा। यही नवरात्रि के महीना में अपना अपना आगना में घेरान लगा के माई के कलसा बैठाते हैं ना दीदी, उसी तरह से माई के घेरना है कि माई अइल ह तो कुछ दे के जा। कौची दे के जाएंगे माई माता? तनी भाव से सुनिए गीत के भाव में। अरे काटबई में निमिया गछिया आ घेरबैया गानावा, अरे धाराइलू ए मैया जाए ना देवो। तनी हाथ उठा के ताली बजा के मीठा मीठा भाव में दीदी। कटबई में निमिया गछिया घेरा बैया गाना माए, कटबई में निमिया गछिया घेरा बैया गाना, धारा गेलू ए मैया जाए ना देवो, पकड़ा गेलू ए मैया जाए ना देवो। कटबई में निमिया गछिया घेरा बैया गाना है, ताली बजा के हो। धारा गेलू ए मैया जाए ना दे, पकड़ा गेलू ए मैया जाए ना देवो। जय हो। क्या बात है दीदी, मीठा मीठा ताली लगाते रहिए। जय हो माई। आहा। आ देखी तनी कौना भाव में कहते हैं भक्त माई रानी से। मैया रानी दरबार में आए, उनको से भक्त कह रहे हैं माई से का कौना भाव में मांग रहे हैं दीदी? जब लाना देबू मैया सिरो में से नूरावा है, ताली बजा के दीदी। मांगना है सुहाग माई से तो तनी ताली बजा के मन खुश करके। जब लाना देबू मैया सिरो में से नूरावा है, आई हो। धारा गेलू ए मैया जाए ना दे, पकड़ा गेलू ए मैया जाए ना देवो। जय हो। ताली बजा के कंचन दीदी हो। एकदम ऐसे मीठा मीठा भाव में बजाते रहना है दीदी। जय हो। अरे जिया, आहा, क्या बात है। जय हो। अब तो सुहाग मांग लेली माई से माई, लेकिन सुहाग के पीछे क्या होना चाहिए कि सुहाग देला त अमर रखी ह। अब हमरा चाही का, यही नवरात्र के समय में एक भक्त माई से कहते हैं कि माई हो सब चीज तो भर लू तनी गोदियो भर द। कौना भाव में? तनी हाथ उठा के ताली बजा के दीदी। जब लाना देबू मैया गोदी में बाला कावा है, अरे ताली बजा के चाचा। जब लाना देबू मैया गोदी में बाला कावा है, हराइलू ए मैया जाए ना दे, हराइलू ए मैया जाए ना देवो। जय हो। चीज देला माई किनकनपुर प्रताप से माता पोस पाल के बड़ा कैलन नहिरा से जलम लेके ससुरा में अली त तनी नहिरो के आबाद कर the my. माई से मांगली कौना भाव में है दीदी। जबला ना देबू मई भैया से भाती जावा है। जबला ना देबू मैया भैया से भाती जावा है। हरा गेलू ए मैया। तनी ताली बजा के दीदी पकड़ना है माई के। पकड़ा गेलू ए मैया जाए ना देबो। हरा गेलू ए मैया जाए ना देबो। जय हो, जय हो, क्या बात है दीदी, तनी ताली बजा के। अरे जिया आह माई तनी रहे के बा। जय हो। क्या बात है? जय हो। और एक चीज आओ माई से मांग ली कि देखा हमार सुंदर सुंदर बेटियां बैठल है यहाँ, तनी हमार बेटियों पर ध्यान दिए माता रानी कि सुंदर घर बर मिल जाए, हमार बेटिया जहाँ जाए जहाँ दोनों कुल के नाम रोशन करे। कहनी का भैया। जबला ना देबू मैया बेटिया दामाद